नागराकाटा के सुखानी बस्ती में बीते कुछ दिनों पहले से ही चल रहे क्रिकेट हिमालयन कप 2020 का आज फाइनल मैच था। हिमालयन कप 2020 नागराकाटा बस्ती और टीआरए क्रिकेट कमेटी के द्वारा आयोजन किया गया था, जिसमें डुअर्स क्षेत्र के विभिन्न क्षेत्रों से दिग्गज टीमों ने भाग लिया था, जिसमें से दलसिंहपाड़ा, तेलीपाड़ा, बोरोदिगी तथा सुनगछ जैसे टीमों ने भाग लिया। इस फाइनल मैच कार्यक्रम के अतिथियों में सुखबीर सुब्बा, संजय कुजूर, जिला परिषद सदस्य गणेश उरांव, धीरज सिंह, रंजीत दे तथा कालाचंद आदि उपस्थित थे। काफी मार पड़ते हुए। यहाँ सर्वप्रथम मैं सुखबीर भैया को बहुत बहुत धन्यवाद, साथ ही साथ मैं कलाचंद दा को भी और उपस्थित सभी भाई को मेरा और से धन्यवाद जनाते हुए और प्लेयर सबका मैं भी धन्यवाद जनाता हूँ। साथ ही साथ यहाँ की टीम मैनेजमेंट को मेरे ओर से विशेष धन्यवाद जनाते हुए मैं दो चार बात इसमें रखना चाह रहा हूँ। रोरेमन के एक तो चीज की याद करे पड़ी कि रोरेमन के कहल के अनुसार मैं एक महीना के भीतर में रोरेमन के ये ब्रिज तो करवाई दिलो। साथ ही साथ मैं इ नदी के प्रोटेक्शन करे के चलते ऊपरे पुल के ऊपरे एवं नीचे दोनों साइड में मैं एक बोल्डर सोर्सेस और नदी के प्रोटेक्शन के चलते एक स्कीम देवल जाए है। और यहाँ के कमेटी के माध्यम से मैं जाने सकलो कि भाई मन के इ माट के थोड़े ठीक करे के लिए, इकर जे लेवल है से के ठीक करे के लिए और थोड़ा बड़का करे के लिए मोके उन्होंने अनुरोध कर रहे हैं। मैं के खेला खत्म होने के बाद में हफ्ता 10 दिन के बाद में या जनवरी के फर्स्ट वीक या इधर सेकंड वीक के भीतर में मैं के काम शुरू करने के चेष्टा करबो। साथ ही साथ मैं बामनडंगा में जो एक स्टेडियम की तरह है, बैठे के जे जगह है, स्टेडियम के जैसन एक तो सेट लगा के जे बनाल जाए है, से भी मैं बनाए के यहाँ चेष्टा करबो। थोड़े कुन भरोसा रखा, मैं हर चीज करे के कोशिश करल से हर चीज होएला और मैं करे के चेष्टा भी करबो। मैं ज्यादा नहीं कहते हुए मैं यहाँ मैं छोटा सा बात यहाँ खत्म करो तो सबके के धन्यवाद। और जितना भी यूथ है सेवन के मैं मैसेज देख चाहो ना कि आवे के दिन में खेल में थोड़े ध्यान देवा, ताकि हेल्थ is wealth जे कहल जाए सेकर माने जे माने है सेटा, लेकिन हमने यूथ के भीतर में देखे चाहती हमने के जे एखन के जे जनरेशन है, हमने सेवन के भी एक तो आशा है कि यूथ माने आगे बढ़ो, हेल्थ अच्छा रहो, पढ़ाई अच्छा रहो, कि माने आगे जाके बढ़ो और हमने के तरफ से जे भी हमने देख सकब सके, लेकिन हमने देखे के चेष्टा करब। सबके के धन्यवाद।